Presented by Manish Lal Entertainment। धरत जब भी पाजबा मिलत नहीं मजबा धरत जब भी पाजबा मिलत नहीं मजबा। अरे कही गो के गइले में अंदर हो तोर समान न समुंदर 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 हो। अरे डीजे सरोज रिकॉर्डिंग स्टूडियो अंदर रोड सिवान। मंगुरा नवाता पदही सगरो जियान अपन देहु जवानी दूध के दूध भइल तोरो निकल गइल पानी देह झूल गइल सब फूल गइल अब तोर तो फूल खुल गइल ते त कहत रहली त भवंडर ह तोर समान न समुंदर ह तोर समान न समुंदर हो तोर समान न समुंदर हो तोर समान न समुंदर हो। डीजे मंगुरा नवाता तोरा में मजा खत्म बा तोरो बाजार अब बनबा झूठो के तोरो भरम बा मिथलेश साहनी में दम बा रंजन लाल हो ई सवाल हो खड़ा करता बाबा वाल हो नाही सुध बाबे ई पूरा खंडर हो तोर समान न समुंदर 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 हो। Presented by Manish Lal Entertainment।